ले बेटी, मन्ने तो यो पैंडल बनवाया था, अर यो मुंह दिखाई 17 है। कोई बात ना, भगवान बनी रहो। दे दे, घाल दे तू भी। हेमलता। ए, आगी नीता? आगी बेबे, और ठीक ठाक है? हाँ, ठीक ठाक बेबे। और सुना बेबे। और तो के सुनाऊं बेबे, मुंह दिखाई घालण आई थी मैं, फेर तो टेम कोनी लागा, तन्ने बेरा ए सै। ए बेबे, जब टेम लागे, जब घाल ज्या है, बता के बात थी, के मैं दूर थे? ओए, ए माँ। हाँ। कड़िया मुराड़, ये नो। ए काकी, डटे को बक्से देख न्यू कहूँ हूँ। उनकी काकी दर्शना होर की बाल्टी खोगी, कित गेर राखी थी ब्याह में? अरे ऊपरले में देख, कढ़ाई आला धोरै देख। बेरा कोनी, इस पर तो मेरा बाबू का नाम लिख सुन, सुन, वो कढ़ाई आला, वो ड्रम धरया है ना उड़ै, हाँ। उसमें पड़ी है एक बाल्टी, वाए तो नहीं सै। स्टील की है ना? हाँ, स्टील की। अरे ब्याह के सांग इसे होया करे, के बेरा सौदा कड़े का कड़े पड़्या हो। बेबे उसकी, हाय, इन्हीं दाई इतने क्यों घालै सै? क्यों बेबे? तन्ने किमे घाल लिया सै के? घाल दिया, मन्ने तो पैंडल बनवा रख्या था। फूट गए मेरे तो जमा ई। घाल के जा या नीता बैठी सै। डट जा ना ताऊ, पाछे घाल दिए। अरे मन्ने तो खंगारा भी कर दिया था भाई। ले बेटी। मैं सोचा एकदम आया। ले बेटी, खुश रहिए। भगवान सदा खुश रखा। नीता, हाँ। देख ले बहू, किसी का आई सै। एक ढंग तो, ए बेबे। ले बता, वा गई खेत में ना, वा आवे। अच्छा, कोई बात ना। हाँ। ठीक सै। फिर मैं भी तेरे देवर नै भेज दूँ मेरे, जो लोग के घाल घाल जा सै तो। ये तन्ने बेरा नहीं। काकी राम राम। अरे राम राम भाई, राम राम। आए, तू बैठ गया अड़ै, ढूंगा का ढूंगा ला के, चाह बना दे। ए माँ, मन्ने के चाह ना होगा, मेरी दुरानी आ रही। हाँ तो चाह बना दे, तेरी काकी आ रही है, दुरानी तो तेरे धोरै रहेगी। बना ले बेटी। हाँ, ये टूंके के घाल दी बहू के? बेबे, यो हार सा ना पहर रही है। अच्छा। यो तो सै इनके घर क्यां का। अच्छा। और मन्ने बनवा दिया यो। ये भर है बनवा रख्या सै, कै लाख का बण्या सै? लाख नै तो छोड़, बड्डी का बण्या था ना बेबे, कति उतने तोले का बनवा दिया मन्ने तो। कोई राड़ नहीं, कोई बाड़ नहीं। ए बेटी, क्यों गर्मी मर रहा सै? और इब कोई ना आवे मर्द माणस। और क्या? अरे आओगा तो खखार करके आओगा। न्यू बुची बुची हाँ। खुली खुली रो जमा। हाँ। किसी लागी नीता? जमा न्यू सुथरी लागी। मन्ने तो इसा जी सा आ गया बेबे, मेरे तो दोनों ब्याह गए। मैं तो कहूँ, हे परमात्मा, जिसी मेरी सुनी ना, इसी सबकी सुनियो। ए ताई, आजा, ले मैं चालूं, आजा। क्या चल क्यों है? चाह पी के जाइए। आए बन गई बेटी चाह। ए पाँ दाब दिए। बैठ जा। किसी क लागी? बहुत सुथरी सै, मोटा मोटा होगी। अच्छा। तेरे पर की ले आई तू तो। मेरा मोटा मुंह होगी? अरे। अच्छा। तेरा तो कुलड़ी वैन मुंह सै। और तो किमे ना, घर बस गया। हाय, वो चाह बनाण गई थी, कोड़े सब पंबड़ी। सुसरे डांगरां ने बेचांगे और देखी जाएगी, कम से कम ये तो ठीक ठाक रह लेंगी। ओहो स्याणा, आज तो जमा ए न्याल कर दी, सारा काम कर दिया। गेरूं तेरे पायां में दाणे हैं, हैं? अरे तन्ने न्यू बेरा डांगर घाम में बड़न लाग रहे थे, नहीं तो पाणी प्याया सै, भीतर बांधे हैं, और फिर ठाणा का ऐसा बुरा हाल हो रहा था, गोबर गिरा सारा। तन्ने तो कह दिया, बढ़िया काम कर दिया। तो के बात, मैं के ठाली बैठी थी, ब्याह का घर था, 3 दिन में तो आज नहाई हूँ, फेर वे मुंह दिखाई आली आगी, उन खातर भी चाह पाणी करणा था। बढ़िया रांड, बस नहाई सूं, थोबड़ा लबेड़ लिया, बस थारे सिंगार पूरे कोनी हो ना। देखा, आज तो के काम कर दिया, जमा स्यान जता दिया, रोजे ना करूँ थी उठ के ना ऐसे 4 बजे। ब्याह मन्ने 1.5 महीना हो गया, मन्ने सोई, हैं? हाँ, तम तो नाच लियो हो, कूद लियो हो, थारे शौक पूरे कर लिए, अर वो ब्याह भी हो लिया। अर के कहे, 4 बजे एकली उठ के करया करती, तेरा साथ उठ्या करदा, चाह भी मैं प्याऊं था ना सवेरे सवेरे। ओहो स्याणा, तो के बात होगी, धणी बीर का किसने बांड्या, कदे आप मन्ने प्या दो, कदे मैं आपने प्या दूं। एक बात बताऊं के तन्ने, भगवान की कसम, कि मैं तो इस सूरज ने ना जमा जीणा हराम कर रख्या है, सीधा ऊपर लग गया है। कि मैं तो ऐसा काला था ए मैं, अर कि मैं और हो जाऊंगा। फिर तेरे घर आले भी न्यू कहेंगे, हक बटे वो तो जमा भूंगड़ा वर्गा हो रहा है। अरे बात सुन, वो नई नई बहू का रखिए बड़ा ध्यान है, ठीक है? तू घर में बड्डी सै, समझदार सै, उसकी जेठानी सै, अर जेठानी बन के नहीं, उसकी बाहण बन के रहिए। देख स्याणा, वा मन्ने बड्डी बेबे मानेगी तो मैं छोटी बेबे मानूंगी। जब वा दिखावेगी दुरानी आले रंग, तो फिर आप मन्ने जाणो हो, मैं के के रंग दिखाऊंगी उसने। बात सुन ले, जब उसने किमे कह दी ना, रांड ने बना दूंगा अड़ा भीम है, दिरानी जेठानी। मैं न्यू समझाण लाग रहा हूँ रे, घर बसाण के काम कर ले, घर बसाण के, ठीक सै? फिर भी सर पर नाचण लाग रही सै। एक बात बताऊं के तन्ने, सारी बात खुली ओड़ सै, ठीक है? अक म्हारी छोरी ने काम थोड़ा बहुत करणा आवे सै, अपनी ने कह के करवा लियो, तड़के न्यू ना हो जा बाबू के हड़काई हो जा, अर सोनू भी तन्ने किमे कहवे, तन्ने समझा तो मैं कितनी दो, फिर किमे ना लागती तेरे, ठीक है? हो रहा, हाथ मार ले। ठीक सै, सारी हाण मेरे ऊपर चढ़े जाइए। और अच्छा, और किते तै ल्याऊंगा मैं 50-60 हजार रुपयां की, तन्ने बदलूंगा किते ना किते। बेरा ए ना, मुंह दिखाई घालण गई थी, 2 घंटे हो गए, इब ताईं आई कोनी। क्या हो गया? मुंह दिखाई घालण गई थी अर सारा ही दिन गोळे आई। फिर मैं के न्यू कहूँ गीत गाण गई थी? फिर तन्ने बेरा सै, पहले तो वो जेठ, वो घालण लग गया। अरे वो कोनी के देसी माणस, देसी माणस है, नाम तो उसका सतीश है, फिर कहवैं देसी माणस है, वो भी मुंह दिखाई घालण आ रहा था। मैं तो फिर कह दी, मैं जी सारे लोग मुंह दिखाई घालण आवैं तो मैं भेज दूँ तेरे देवर ने, वो घाल जाए रे। उनकै लुगाई कोनी आई होंगी, तो अपणा खुद चली गई। अम्बे, काम करण चली गई, लोगां ने पैसे देगी, थाम ए घाल आइयो। अरे बात सही है उनकी भी। के सही सै? वो खेत कमाण गई और वो घर ने खाली पड़े थे, उन उरे के ना काम तो सोमबीर था, ना वा सुनीता थी। मैं कहा, मैं ही घाल आऊँ, क्यों दोनों जने डंड में गई, 500 वा घालैगी, 500, 1000 रुपये जाएंगे घर तै। एक बात तो सै, अगली बात नहीं पूछी कोनी, टूम टाम के देख के आई के। बहू ने तो मैं नीचे तै लेर ऊपर तै देख के आई हूँ। बहू तो सै सुथरी, एक बात कहनी पड़ेगी, हाँ, मोटा मोटा मुंह की सै, और टूम भी अच्छी घाली हो टिकड़ा का। अच्छा, अब्बल घाली? अच्छा। कम तै कम भी न्यू लगा ले, 2-2.5 लाख का तो होगा वो। इनकी तो किस्मत ए खुल गई, इतनी उम्मीद तो कोनी थी। फिर जाणे कोनी वा टूची, एक रग फालतू हो सै, काणे के, लंगड़े के अर लूले के। लंगड़ी किसने कहण लाग रही है? अरे बांह ने तोड़ राखी है वा, लंगड़ी थोड़ी है। आई ना, उस टाइम रुक्का पाट्या था, गाल बैठा दी जुई गाम की। लागे सही है, आडी टेढ़ी दिखे सै, कयान तै गाल हो रही सै, हैं? मैं तो आई सूं जिद की न्यूए देखूं सूं, मन्ने तो किते नै छलांग मारदी देखी ना। तो बाहर ऐसा गोड्डा में। फिर सही सै, दोनों बहू सै, कर देंगे ताली सीधी। वो तो देखो ही, इसके ऊपर है, अगर जब बढ़िया ढाल, सुथरी ढाल टूक खागी, तो बहुआं ने काबू में रख लेगी। लागे सै तन्ने सुथरी ढाल टूक खाण आली? ना, इसी तो सलंगरी सै, सलंगरी। पाणी में भी नहर विचार काढ देगी, इसी चलना सै या। खीनू ने तो सुन ली, वो कोनी ओटेंगी, वो बिराणी जाई है। गाल के देगी, ए भाई रोइयो, ए रांड। ले, ये तो गाल। लहजा है, बोलना है यो कोई। इनके गाम में न्यूए बोलना सै, रोहतक जिले की सै ना, रोहतक जिले में तो न्यूए सै, बोले गिलास में ल्याऊंगा बखोरे में, बोले लोटे में ल्याऊं बखोरे में, बोले एक बार और कह दे, बोले मेरा तो पेट ही भर गया। हाँ, तो देना लेना किमे सै कोनी। हाँ। और उए छिका दी बात बात। कालजा छोले वैसे ही है। बात तो सही। दुकान की का पकवान, हाँ। फिर की बात ही है। आई कोनी के बहू? कोनी आई है वही बात। तो घेर में गई थी बता, ओड़े बस जा सै जाके, अक माँ, मैं या घेर या आई, इब कर आऊँ सूं सानी सपन्नी का। टाइम तो लग गया। घेर में भी कितना काम होता है। बता, तू किधर था? अरे मैं तो परन वो ताश तूश खेलने थे, मैं उन कन बैठ गया। बस, ये ताशां के तमाशे देखी जा सै, लोगां के तमाशे देखे ना। अरे के फायदा है, क्यां खातर देखूं मैं लोगां के तमाशे? वाह, तू इतना भगत ना पक्का। भगत सोए मैं पक्का के। न्यू कहा कर, सुणे, न्यू कहा कर। अक बराती कौन है? बोले, बराती माँ ए जाण दे है, बनाया कोनी। अच्छा, ठीक सै, तेरी पचौड़े तो भगत मैं सोए। देख ले। देख, देखूं, देखूंगी, बनाऊं कोनी फिर। अरे नहीं, बहू ना जाण दे, पाछे बहू बना लेगी। मैं जाके आऊं तो फिर उसने, तो इतना आराम कर ले, ठीक सै? ठीक सै, जा आ। ले भाई, लोट जा। वो छोटा गिफ्ट है मेरी तरफ से। जी, आप खातर छोटा गिफ्ट होगा यो, लेकिन मेरे खातर बहुत बड़ा गिफ्ट है, क्योंकि जीवन में पहली बार गिफ्ट मिला है मन्ने। एक बात और कहूँ था मैं, कोई भी काम, कोई भी बात तन्ने पूछणी हो तो मेरी जरूरत कोनी, माँ है घर ने, भाभी सै। उसकी जरूरत ना पड़ेगी जी। बस तू उलाहना ना आइए कोई भी काम में। ना ना, माँ, भाभी, भाई, बेबे, सारे हैं घर ने। और एक एक छोटी छोटी चीज़ सिखा रखी है मेरे तै, क्यूकर के करया जावे है, यू काम किस टाइम होगा। बस एक बार थोड़ी ही दिक्कत तो आओगी, क्यों नया नया घर है। कोई बात कोनी, मेरी माँ और मेरी भाभी इतनी बढ़िया है, तन्ने दिक्कत आने ना दे। वो तो जी आंदे देख लिए थे, सारे कितने प्यार तै बोल रहे हैं मेरे तै। मेरा फिर भी बताने का फर्ज है जी, आज आपका पहला दिन है। ये हो गए मन के पूरे तेरे? हैं? वा माँ मुंह दिखाई घाल आई। अर तू साथ ना गई तो? फिर माँ बोल के गई थी मेरे तै। बोल एक बार भी फुट्टे मुंह तै नू ना कही अक चल तू भी गैल। मैं कन्ने था, झूठ ना बोले, 10 बर कही थी। हाँ, मेरी बात तो थमने झूठी लागे है, साची बस थारी माँ की बात लागे है थमने। तेरी बात तो साची जब लागे मन्ने, जब मन्ने कानां तै ना सुनी हो। मन्ने तेरे लिए कोनी बतावा, न्यू कहने मरोड़ में गई सूं मैं। हाँ, मरोड़ है मेरे। मरोड़ का टके लागे है, नू ही ना होती मरोड़। हाँ, लागे से, देख, के बात के थी? ताई के घर ने जाना जरूरी है के? मन्ने मना कर राखे है। मेरे ते तो फुट्टे मुंह ते भी ना बोलती वा। और माँ मुंह दिखाई घालण जाओ तो के दुश्मन से तेरे, घाल के जा री से वा पहली। फिर माँ घाल आई ना, बात खत्म। माँ घाल आई, फिर भी तू हिसाब से जेठानी थी। मैं तो कती ना जाऊं, और मेरे ते कह भी मत ना दियो। जावे कोनी। और इस बात पर खामखा की लड़ाई मत ना करो मेरे गैल, बता दी हमने। लड़ाई तो छोड़ के चली जाऊंगी मैं, बता दी। 24 घंटा का डंडा बजना, यो ही काम से तेरा। के चाहो हो थम? अरे दूसरे की घर की लड़ाई थम अपने घर में क्यों ल्याण लाग रहे हो? रोटी वा कोन बना के जा, रोटी मैं बना के घालूंगी। रोटी तो तू बना के जा से, ये छोटी छोटी बातां की और बड्डी बन जा से। थारे खातर ये छोटी बात है, मेरे खातर छोटी बात कोना। जब इस घर में मेरी कदर ए कोना, मेरे ते कोई बात पूछते कोना। तो उरे तू रहेगी और उरे ताई रहेगी, घर ने भी आओगी। तो आई जागी, मन्ने मतलब ना है, और ना मैं बोलूं ताई ते। कुण बास है, कोई दुश्मन कोनी। चल घर ने, क्यों गाल में जुलूस काढ राख्या? इब तो पहली गाल में खड़े बतलाण लाग रहे थे, ये बात घर ने भी हो सके थी। पर ना, अड़े जुलूस कढवाणा जरूरी ना है, गाम राम ने नू दिखाओगे कि इनका बहू इसी है। तू आगे न हो ले ना, मेरा दिमाग खराब ना करे, नहीं मैं तेरे आड़े धरूंगा। मेरा कर रखा तुमने। माए, मेरा बाबू कित गया? उठ ले। भाई, के बेरा कित गया तेरा बाबू? तो गया था बारणा, के हो गया? के हो गया? मन्ने बात करनी थी बाबू ते। के बिजली पड़ गई? फार्म लिकड़ रहे थे आंगनबाड़ी के, न्यू सोचू था मेरे बाबू ते तसल्ली कर लूं, भरवा दूं इसके। मैं तो मखा किते मेरे फार्म भरवा हो बुढ़ापे में। 63 साल की होगी। तो बाबू ने तो इसा ढाल बूझा था, जणु तो उसके कागज चाहिएंगे मेरे खातर। हम देखो नहीं, घर में बड्डा माणस है तो पूछनी चाहिए। ओ ना के ज्ञान है? बता, दिमाग से ना हूँ मैं। तन्ने पूरा ज्ञान है, हैं? ज्ञान और चाहे ना हो, और बता। पूरा दिमाग ले रही है ना? पूरा है भाई। फिर, अपने फिर वो भतेरी क्यों गाल देने लग रही है तेरे ताई? के कह भाई रोई? मैं न्यू कहूँ सूं, बैठक की छात पर खड़ी हुई भूंडी भूंडी गाल देने लग रही है। हे हेमलता मेरा खाएगी, खाएगी। क्या ठीक है? उसका नाश जाइयो। मैं तूने ऊपर नै मुँह करके पूछा, मैं बताई क्या बात है? बोले, तेरी माँ ने सुथरी ढाल कह दिए, म्हारे सारे जितने कारण होए ना, सारे में तो सूट आया है, सारे मान आई है उसकी। ए भाइयां क्यों? या तो उधर रह रही से जी। ना तो मैं तेरे मामा आला सूट पहुंचाया और ना बहू के हाथ से पहुंचाया। सही है, दोनों हाथ उसी में ही भर ले। ये बेबे, मेरे हरकत ही दिमाग पर तो उतर गई भाई मेरे। हाँ, उस गली में लिकड़ के तो देखिए, जब कुत्ता ना। कुत्ता खुला छोड़ेंगे। कुत्ता, कुत्ता ना खुला छोड़े, वो तो चिथड़े तार लेगी मेरे। ये भाई चोखा तने याद दिवा दी रे अशोक। मेरे ते ना कह दिए अक तू दिया। अरे मैं जाऊंगी कोने कंती तन्ने। हाँ, फिर सही है। इतना सूधा कड़ा है तू, मेरे कहा था काम कर देगा। हाँ, वो तर्रो तो कह देगी ना, फिर तो तू बाजे बाजे हांडेगा। उसका आगे तो तू 1 मिनट कोन डटा है। जीवन साथी है वा। अरे मन्ने भी पेट पाड़ के जाम रखे कुत्ते। फिर एक बात बता माँ। माँ तो माँ ए हो से। माँ तो तड़के डिगर जाएगी, 63 साल की तो होगी, 7 एक साल और बच रही हैं, 5-6 के है, आज के मैं कोनी, पाछे तो वाए है मेरी मेटाडोर के पहिए। ये भाइयां क्यों इसी सोचा है तू मेरे बारे में? 6-7 साल, अरे कुत्ते, मैं 50 की उम्र और ला रही हूँ, तू मन्ने बखत ही टोरेगा। और जब ऊँ ना मरूंगी, तो के मैं गोली गाली देगा? इब तो तेरे पे भरोसा भी कोन्या मन्ने। ले भाई माँ, तू तो जमा ए गलत फार्म भर गई। न्यू माँ मारी जा है के? अरे माँ तो माँ ए हो से। अरे ना ना, आजकल तो बहू भी माँ ए हो है। फिर बनेगी जिद ना वा। बनेगी जिद ना वा। तू न्यू बता, अक इब उसने और कीमत नहीं कही होगी। भाई माँ, मैं तो 5-10 घर आगे चले गया था, जितना भूखने लग रही थी। लाडू भी खत्म हो गए, के दे खाऊंगी कुत्ते, जाके दुकान पर ते किलो लाडू तलवा ल्या जा। और ले भाई, मैं तो सबका बांट आई, और या है ना बेकार, मेरे तो दिमाग में ना आई। और या तो छठी तई के उलाने देगी, या लुगाई तो इतनी खतरनाक से, या तो जीने कोन देवे। 1 किलो लाडू होना सद है। और 5 किलो दे, बात दे खाऊं इसका मैं। वो ही सोच ले बस। हाँ, ले लिया दूंगा लाडू तो। ले इससे अच्छा मेरे तो रहे। माँ। के हो गया? अपने लाल ने समझा ले। इब के कर दिया उसने? गली में लड़ाई करता आण लाग रहा मेरे गैल्या, जुलूस काढ राख्या पूरा। क्यां तो भाई, किस बात पे? थमने ना बेरा किस बात पे? ना तो। अक मैं ताई का ना गई मुंह दिखाई घालण। तो के सारे जाया करें, टेम पे होंदी तो चाल पड़दी। इब न्यू बेरा था भाई घेर का भी काम पड़या से। फिर या बात थम अपने बेटे समझा दो ना। अक जरूरी था जाना, अक वह जरूरी है, अक मैं जरूरी हूँ। ये तो ना लाल होवे, आ जाण दे उसने घर ने, फिर करूंगी आराम तै बात। न्यू ताती पीली, तन्नै बेरा ना गर्मी कितनी पड़न लाग रही है, फिर तेरा बीपी डाउन होता फिरेगा, फिर तन्नै ना हांडूंगी डॉक्टरां ठाई। यो ही हालत रही गया ना, तो एक ना एक दिन ना पंखा के भी लटक जाऊंगी मैं। बावली बात करे सै के? और के? बेटी, पंखा का नहीं लटक्या करे सै। अरे इतनी भुंडी तो मन में ल्याणी ए नहीं चाहिए। फिर जी दुखी कर राख्या है माँ, छोटी छोटी बातां पर लड़ाई करे जा है, या कोई बात थोड़ी ना है। बेटी, घर में छोटी मोटी बात तो होंदी रहा करे। अर तै घर नै जाण तै के हो जाएगा? आड़ै बण जाएगा बाबे घर का डेरा, फिर हांडी जाऊंगी मैं टंगे बिठांदी। तो अपणा बेटा नै समझा ल्यो। जिब कह तो दी लाडो, घर नै तो आ जाण दे उसनै, फिर समझाऊंगी ना। इब भी ताई कानी गया है, न्यू कह तू चाल, जब मेरा कोना जी करता पर माँ। कोई बात नहीं, तेरा ना जी करता तो के हो गया, मैं जा आई। अर जै घणा शौक पाल राख्या उसनै जाण का तो तेरे बाबू नै भेज दूंगी, वो घाल आवेगा वार फेर। बहू है तो आई सके, माँ मालणी उतर के आ रही सै। न्यू कह मुंह दिखाई तेरे भी तो घाल के गई है, तो मेरे घाल के गई तो थमने घाल दी ना उल्टी उनके। हाँ तो ताई घाल के गई थी, क्यों सारा एक कुणबा आया था उरै? बेरा ना ताई होगी के ढोसी का पहाड़ हो गया, ताई, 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 और तो किमे दिखता ही कोना। कोई बात ना, वो सै घणी तेज। बताऊं रे, आगे पीछे दे दे सै ताता पाणी, अर वो हो जा सै फूल गया चिवड़ा, मेरी ताई, मेरी ताई। एक बात बता, वो स्याणे सेवड़ा तो ना जाती हो, कदे भभूती खुआ दी हो उसने? मन्नै तो कोई बेरा नी बेटी, जाणे घर नै तो वा टिकदी कोनी, बेरा कोनी, सत्संगा में जा सै, अक वा चुगली चाटे करण जा सै, भगवान नै बेरा। मैं तो इस राम, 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 मन्नै तो राम बचाओ इसे। तो थारे तै ना हाथ जोड़ के न्यू ही कहूँ, अपणे बेटे नै समझा लिए, अगर यो घर बसता देखना चाहवै तो, नहीं तो मैं अपणा घर नै चाली पर माँ, मेरा बस की ना है ये रोज रोज। ये तू मेरा कानी देख ले, उस कानी ना देखे है तो। न्यू देख ले कि या कड़ै जागी बुढंगड़, इसनै तो किते जगह कोनी फेर। ठीक है, थारे कानी देख ली, ठीक सै ना, समझा लियो अपणे बेटे नै। ठीक सै, समझा लूंगी। भाई, म्हारी भी टेम थी, म्हारी सासू मार दिया करती, खसम मार दिया करते, गदड़ गदड़ पीट देंदे, फिर भी उठ के काम लाग जांदे। हमने तो कदे मुंह फुलाए ना। अर आजकल आलियां पर तो उठदी ए कोनी। करड़े काम हो रहे, आ जाण दे आज तो टिंगर नै। जीजी, ले झाड़ू मन्नै दे दे, मैं ए, ना ए, कर लूंगी मैं आपे। इबे नई नई आई है, तू आराम कर जाके। तो फिर के हो गया, नई नई आई हूँ तो? ना, कोई बात ना, भतेरे दिन पड़े हैं। जीजी, म्हारा घर नै तो कोई ठाली ना बैठा करे, सारे काम लागे रहा करे, मेरा जी कोन लागता न्यू। ए, ठाली मैं भी ना बिठाऊं तन्नै, महीना 20 दिन आराम कर ले, फिर तन्नै काम करणा सै। मन्नै घर का, तन्नै घेर का, कदे तन्नै घेर का, मन्नै घर का। सांस ए ना आवै आपां दोनुआं नै। देखिए माँ, काम ए ना करण देंदी। कर लेण दे, किमे सीखेगी जब तो काम करेगी। माँ, काम ए माँ, भतेरी जिंदगी पड़ी है, कर लेगी, करणा ए पड़ना है। मैं बताऊं बेटी, जिंदगी तो भतेरी पड़ी है, इसके हिसाब का काम या करेगी, तेरे हिसाब का तू। बाहर भीतर का करया कर तू, तू बड्डी है, या कर लेगी घर का। दोनों बोल बतला के करोगे जब तो काम चलेगा। इब तड़कै तू न्यू कहण लाग जाइए दूसरे आगे, अक मेरी सासू तो है ना, वो छोटी नै तो किमे करवाण नहीं देती, और मेरे ऊपर इतना प्रेशर रखे। बेबे, मन्नै ना डाइए बीच में, समझ गई? इब तो तू कहवै है नई नई सै, कोई बात ना बेबे, करे तो कर लिए, रहण दे, तू तो नई नई है। या नई नई पाछे सिर पर बैठ जाएगी ना, फिर तू मेरे धोरै आइए रोंती, समझ गई? ए माँ, कोई बात ना, इबे नई नई सै, कर लेगी आराम तै, कोई बात ना, न जाए बेबे, माँ तो न्यू कह्या करे। मैं बताऊंगी तन्नै काम, तू या झाड़ू तो इसनै दे दे, और तू मेरी गेल्या घेर में हो ले, चल, वो गोसे ला आवांगे। ए ले ए बेबे, या माँ ना मानै। चल री माँ, कर आवां। उठा ले तसला, माँ, उठा ले। तावली आ जाऊँ, नमकीन चावल बना ही पाऊंगी मैं। अच्छा बेटी। आ जा री माँ इब। ए बेटी, घणी मिर्च ना गेरिए। अच्छा। ठीक सै माँ। नलकी भी गाम में ये खराब होण लाग रही है, बाबू। देखे ही कोनी। हाँ भाई। के करण रहे सो? अरे यार, नलकी घाम में गेर रखी थी। नलकी तो 24 घंटा घाम में पड़ी रहे सै। मेरी माँ खराब हो है यार। मेरी माँ सै, बा बोड़िया सै, देखदी ताई कोनी। हाँ तो खराब होण लाग रही है, के फायदा है? मैं न्यू कहूँ था। पैसे लागे खामखा, चीज बर्बाद होण लाग रही। मेरे लिए सुनोगा? हाँ, बोल। वो एक रोड के ऊपर प्लाट बिकाऊ सै। हाँ। वो रामजी लाल वाला सतवीर कोनी? हाँ, हाँ, आया था मेरे धोरै संदेशा। अच्छा। हाँ। वो प्लाट मैं भी सलाह करूँ हूँ, वो प्लाट ले ल्यां। हाँ। तो और फिर बस इतनी कसर रह गई थी, मन्नै घर में जिक्र कोनी करया था। और वो इब तू ले आया जिक्र। मौका की जो बात हो सै ना, उसका जिक्र कोनी करदा थाम। और बेमतलब की बात ना ठाई राखो सो। मैं न्यू चाहूँ हूँ, उस प्लाट नै लेण में अपणा फायदा कोनी लागदा, ठीक है? तू तो एक बार जिक्र तेरा आगे आवे है और ठा जेड़ी करपट मेली। बाबू, फायदा क्यों कोनी? न्यू कहा करें बड़ा बडेरा, जमीन आपकी कीमत कदे कोनी तोड़े। तोड़े कोनी, लेकिन आपका ब्यूंत भी देख्या जा है, ब्यूंत तो कोनी अपणा। देख राख्या सै, 3.5 लाख रुपए सिर संभाले सैं नै, वो किसे नै उधारे दिए जाएंगे ब्याज नै, और अगला जागा नाट पाछे। ओ भाई, एक बात बताऊं, वो 3.5 लाख तेरे बयाना बयाना में जाएंगे, ठीक है, उसकी पूंजी का बेरा है? बाबू, कितनी बड़ी पूंजी है? और ओळ सोळ हो जाया करें, जब किमे हाथ तलै हो ना, तो और हो जा। वा गेल ने 10 साल हो ली, वो राजेश है भगवानी आला, उसने लाख रुपये दिए थे, आए आज ताईं? कम से कम भी उस जमीन खातर है ना, 12 महीना का बयाना करना पड़ेगा, और फिर बयाना हो गया ना, तो टाइम पर पूंजी चाहिए, पेमेंट चाहिए सारी। इस बात का बेरा है? अगर जे टाइम पर नहीं होया, तो बयाना का रुपया चला जांगा। ए भगवान भाई, मैं तो न्यू कोर्टां में धक्का खाण ला रहा था, मन्ने के बेरा वकील घर ही बैठा है। हाँ, तो तन्ने सलाह क्यों कोन ली? कोर्ट में जाए क्यों है? किसने कही थी कोर्ट में जाण की? कोर्ट में जाण आले काम करे, फेर कोर्ट में जाइए। पहले पैसा प्रबंध करे, उसने तो ले मैं कह दूंगा और बयाना दे दूंगा, ठीक, लेकिन तेरी गोज कानी देखिए। गोज कानी। एक बार बात होगी ना, फिर मेरे बस की बात नहीं रहेगी, अगर जे तीन पाँच होगी तो। प्रबंध कर राख्या, जिद्दे तो पूछूं सूं। मेरा दोस्त है के मैनेजर है बैंक में, वो न्यू बोला लोन करवा दूंगा जमीन पर ही। अच्छा, ये दो कील्टा सारां हैं, इनने बैंक में धर दिए, तड़के इन पे कुड़की आ जाएगी, खाण ने कित्ता होगा? किस्त टेम टेम भरांगे बाबू, बैंक आले बोण कोनी आवां आड़े। तू महीने की बंधवा के बैठ जाएगा किस्त, 6 महीना में तेरा आमदनी हो है, कितने देगा महीने के महीने? ये तो गलत जिक्र कर दिया मैंने बाबू, अगर तेरा पूछे बिना ले लेंदा तो ठीक रहंदा मैं। मैं क्यों नाटूंगा? तेरा ब्योंत सै तो ले ले, मैं राजी हूँ, ठीक। मैं भी कोन रहना चाहूँ ये ढूंढ में, क्यों? मैं भी न्यू चाहूँ हूँ, बढ़िया कोठी बनावे सोमबीर, और उसमें बैठूँ मैं, शीशे लागे। ठीक सै बाबू। ठीक सै, कर लूंगा मैं बात उसते, क्या तेरे भूंडा मुंह बनावे। सुना है के? हाँ। रोटी घाल दी ना, भूख लाग रही है। फिर या सुणै सै उड़ै भी हो सकै थी, बैठक में तो भी रुक्का आ सकै था। सुणै सै के? बहुआं का घर सै, अच्छा कोन लागता। फिर मैं के भीतर चल्या गया, मैं तो बाहर ते रुक्का मारया सै। तो बैठक में तो मार दे रुक्का, उड़ै आ जाए रोटी। 10 रुक्के मारने पड़ेंगे, जिब आओगी भीतर तू लिकड़ के ना। मैं ना सुणूंगी तो और सुणेगा इस घर में? इब म्हारै तीन तीन लुगाई सै, ठीक सै? मन्ने भी बेरा सै, तीन तीन सै। तन्ने क्यां का कोन्या बेरा? देख, इब तो थी बड्डी बहू, ठीक सै, उसके स्वभाव का हमने बेरा था। इब आ री है छोटी बहू, अगली का बेरा किसा स्वभाव हो, हैं? के बेरा के बात कह दे, ठाई जांगी ना धरी जागी। मैं तो स्याणी नू थोड़ी सै मुंह आई बोलूंगा, कायदे अनुसार बोलूंगा। फिर भी कायदा यो एक है, अक बैठक में बैठ और रुक्का मार, न्यू कह भाई रोटी लाइयो, रोटी पहुंच जाएंगी। चा लाइयो, ब्याह के हो गया, और भीतर बड़न के चोर हो गए। ना, ना, एक काम हो सके है स्याणा, उरे ना, छोरे ने और बहुआं ने, इन्हें न्यारा घर बना के दे दे। फिर इस घर में तू और मैं कोडे बर भीतर आइए और कोडे बर बाहर जाइए। इसी बावली बात करे सै, बहू बेटे ने तो बाहर काढ दिया। अच्छा फिर? तन्ने या बहुत कह दी, अक इब तो अपने घर में भी न्यू आणा पड़ा है। तो कहण का मतलब मेरा यो सै भाई, रोटी पाणी खाते भीतर आदमी आए सकै, नू तो मन्ने बेरा सै भाई, बैठक में रहना है मेरे। हाँ। मेरी सीमा बैठक तक ही सै। हाँ, बहू सीमा ना लांघ्या कर। हाँ। ठीक सै। अगर मेरे तै कोई काम सै ना, तो मन्ने रुक्का मार के बुला लिया कर, मैं आपे आ जांगी उड़ै, मेरे के पां लांडे हो हैं। ठीक सै, आगे तै स्याणी ध्यान रखूंगा, कोनी भीतर आऊं। न्यू बता, वो मशीन कद लाओगा गेहूं आला? देख, मौसम खराब होण लाग रहा है, ये दाणे है ना, अपने ठेक्यां में गल जाए क्यूकरे, फिर जयराम जी की। पहले 4 किल्ले संजू के काटेगा, फिर काटेगा हरीश होर के, फिर अपनी बारी सै। यो तो भीतरला भरेगा, मैं तो उसने केदारी ने कह के आऊँ हूँ, वो देखेगा कोई मशीन। गेहूं फाकै सै उसकी दाणे, ठीक सै, और या मशीन लागेगी ना, या बढ़िया सै जापान आली। तो या लागेगी ना, इतने भगवान म्हारे ना उल्टे मुंह दे मार देगा। म्हारे पाछे तो है ना, ये पड़ोसी भी से हाथ धो के पाछे पड़ रहे हैं। ये कौन बता रहा कि बारिश है, उड़ै बैठा था चौधरा पे, वो इसमें रेहड़ी में नाटै थी तो, वो आली। चौधरा पे के करण जा रहा है? बलबीर आला पे, और बैठ कौन जा माणस है? नीम खड़्या सै। ओ ताश आले बैठे उड़ै तो, हाँ, तू उड़ै गया था? तो उड़ै तो गया था। ताश खेलण? तो दो बाजी मारी सै, ये भूख लाग गई, मत कह दिया भाई, धामे खेल ल्यो, मत रोटी खा। ताश अर घर का नाश, अर बात खासम खास, समझ गया? ये ताश तूस ना खेल्या कर, भुंडा लागे। कोई कहेगा, "ए, फलाणे का, वो है ना, फलाणे का बाबू, उड़ै ताश खेली जा सै, सारे हाण उड़ै पड़्या रहे।" जा पांच चार आदमी, टाइम पास हो जा सै, हम की टाइम पास करणा ना, और काम बता दूंगी मैं। म्हैसां के चिच्चड़ तोड़ लिया कर, काटड़े ना नाल दे दिया कर, हैं? हाथ लाया कर, सांझ ना दूध बत्ती देगा तो एक पड़वा और फालतू घालूंगी तेरे, थोड़ा फालतू जीवेगा तू। तो रोटी खा लिया, चित्तड़ तोड़ दे, कर दबा ठा के ले, तीसरी बात ले आऊंगी ठा के ना। गलत ना कहती, बाहर हांडण तै बढ़िया सै। हम अपने बाळकां नै के सिखावां हां, बेटा राह आइयो, राह जाइयो, अर किसे नै ना बोलियो, ना भूंडा बोलियो। तो यो म्हारे पर लागू भी होवै है या बात। अर बेटा सीधा आणा अर सीधा जाणा, कित्ते नहीं बैठणा। जा, ल्याऊं रोटी। देख जीजी, मैं तो पहला ही कहूँ थी, अगर दोनों मिल बांट के काम करांगे ना, काम भी तावळा होगा और बरकत भी होगी। ए, काम तो तावळा हो है, फेर मैं तो नुए सोचूं थी, क्यां नै व्यापार काढी, घर घर का कर लिया कर। चाची, लिया बेटी? चाची, राम राम। राम राम बेटी, राम राम। और ठीक सो ना? जमा बढ़िया, तम सुनाओ। मैं भी ठीक सूं बेटी। कित जाओ थी? बस एक जणी कै छोरी बान बैठा सै। अच्छा। अर ओड़ै जाऊं थी मैं तो, फेर थामे दिख गई। मैं बहू तो देख चालूं, उस दिन ढंग तै देखी कोन थी मन्नै। चाची घर ए, दोबारा आ जे रे। ए बेटी, दोबारा तो फेर तन्नै बेरा ए सै, दोपहर का तो टेम सै, फेर उसका सोण का टाइम हो ज्या सै, फेर दाऊ न्यू सै ना, निगाह में का काढणी जरूरी सै थोड़ी सी। काढ ली? हाँ, काढ ली। किसीक लागी? बेटी, वाए बात सै, मुंह पर तो कह्या ना करैं सैं, पाछै कह्या करैं सैं। ना काकी, या तो किमे बात नहीं हुई। पाके पाके सैं हाथ तो। ए, या खेत क्यार का काम करया करै, इनके घर के जमींदारा है। हाँ, ए, मैं बूढ़ी होगी, खेत का काम करती करती हाथ तो मेरे कोनी पाके पाके। देखिए। सबका अलग अलग शरीर हो है, अलग अलग खाल हो है। फेर दोहरा हड्ड पाया गया ना, नू तो मोटी, जे दूसरा सै या। हाँ। जीजी, चल लांगे। क्या तो हाँ, बेटी? चल, बोझ लाग रहा है चाची। ये, हाँ, नू भी छोटा सा ले रही है, तू बड़ा ले रही सै। किमे नी, इन पाणी पूणी कोन ढोया, घर आए हैं इनके, सारा टूटी टाटी जो भी है। अच्छा, खेत का काम कर रख्या है, जारी, झूठ तो बोल्या कर, इसा का आगे बोल्या कर जो खप ज्या। ए चाची, तू जाए ओड़ै जाए ले, हमनै वार हो है। वार तो मरे होड़्यां नै होया करै, जिंदा जी बेटी वार ना होया करै, किसी बात करो सो। तो चाची घर नै आ जियो। हैं? घर नै आ जिए चाची। अच्छा, ठीक। ए, गाड़ी आ गई बेटी, दे दे। हाँ, ठीक सै चाची। हाँ, साइड में हो जा। आजा बेटी, जा रे, जा। जा। ए, ये उनने कोई आई सै, जिसका वा छोरी बान बैठेगी ना। अच्छा। और आगे जगह सै खड़ी करण नै गाड़ी। और ना, ठीक सै चाची, बोझ लाग गया है, जावां हां, शाम नै घर नै आ जाइए, माँ भी घर आए पावेगी। ए, ठीक सै, जाओ। ठीक सै चाची। ध्यान ना दिए। हाय माँ। हाँ बेटी। दोपहरी का मैं कित जा रहे थे? ए, के जा रही थी? आज तो नू सोच ले, एक तीर और दो शिकार करके आ रही सूं। हैं? ऐ कोनी? हाँ। इसा के करया है? पिंकी की छोरी बान बैठे थी। अच्छा। अर ओड़ै जाऊं थी। अर सोनू की बहू, अशोक की बहू पाणी लेके आऊं थी। मन्नै तो इसी लागै बेबे वा दुजबर हो। अर दुजबर दुजबर भी देखी जा, पाकी पड़ी सै जम्मा, जणे एक दो बाळक भी हो उसकै, जरड़ी जरड़ी टिकरियां। ए माँ, खा पी के हो रही होगी ठाडी, नू थोड़ी ना होया करै, दुजबर लेके आऊंगी के ये? बावली बात ना करै, साड़ी बांध रही थी, पेट पर झुरखे भी दिखे थे पाटे ओड़े। हाँ। हाँ, मन्नै तो जमा नू देखी, एड्डी धर ले अर चोटी ते ही गई, अर देखी ए गई, जमा नू पक्का लठ पड़्या सै। तै भी को लागदी, मैं भी को लागदी, इतनी बूढ़ी ढांड हो रही सूं, बहू बेटे आली हो रही सूं, तो फिर इनके माथे में की फूट रही है के, जो इसी बहू लेके आए? खड़्या ही खोड़ लेके आ रही सै, अर राजी हो रही सै, बहू ल्या रही सां, बहू ल्या रही सां। थोड़े दिन रुक जा माँ, इनकी पोल पट्टी अपणा आप खुल जाएगी, खुद ही बता देंगे अपणे मुंह तै, अक दूज बर है या तीज बर है। बेबे, मन्नै न्यू कोनी बेरा, अक दो बर ब्याह कर रख्या, अक तीन बर कर रख्या है, फेर बाळक जरूर सै इसकै। छोड़ ना माँ, तू क्यां की भड़क ले रही है फिर? कोई बात कोनी, दूज बर तीज बर अपणा आप देखेंगे, अपणा घर नै तो खाण नै आवै कोन्या। माई, देखणा की हो करके मिले, एक तो अच्छी लागै अर देखती ए मेरे तो वाए बात याद आ ज्या सै। अक बेरा ना भाई, कोथळियां में छोड़ के आ रही सै, बाएं चला के आ रही सै, भगवान जाणे, मेरे तो देखती ए माथा ठिनका। ए माँ, इतनी टेंशन लेण की कोई जरूरत ना है, तेरी बहू तो कोन्या दूज बर, सुथरी है ना, मैं तो सुथरी हूँ ना, बस तो फिर दूसरे घर में आग लागण दो, तो हमने के मतलब है? मुंह देखण गई ना, शक तो मेरा जिब्बे हो गया था, फिर आज वो शक पूरा ही हो गया मेरा तो। ए माँ, छोड़ दे इब बातां नै, अपणी काम की बात कर ले। ए ठीक सै बेबे, छोड़ दी। क्यों बेकाम ना दुनिया के झंझटां में पड़ी बेमतलब, कोई किसी मन्नै और किसी। 2 घंटे हो गए थारी बाट देखती आणा। मखा उसकै चाल पड़ां सूट आली कै, सूट ले आऊंगी, पर ना, थमनै तो दूसरे की बातां में मजे आ रहे हैं ना। लेके कोनी आई है? एकली क्यूकर जाऊं थी माँ? ये क्यों एकली को तेरा मोर लागा थे? ना, मेरा बस की कोना। फिर वो आके खामखा थारा बेटा लड़ेगा, अक एकली चाल पड़ी तू, माँ नै ना लेके गई। उसनै तो इतनी सी बात चाहिए, राई का पहाड़ बणा देगा। भाई, यो छोरा ना समझे। इसने मैं न्यू कह दी थी, अक भाई अपनी बहू इसी ना सै, राजा सै, राव सै, फालतू ना किसे का बैठे, ना किसे का बातें लागे। मेरा किसे का घर ना जाण नै भी जी ना करता। हाँ, वो तो मन्ने तो अपना ही घर में रहना बढ़िया लागे बस। हाँ, या बात तो मैं ठीक कह बेबे। ना लोगां की बहू न्यू हांडी जा, कीड़े कुतड़े की ढाल सिर मारती। इब न्यू बता दे, रोटी खाओगे कि चाय बना के ल्याऊं? ये रोटी के, वो बाहर बैठे थी छोरी, उड़े चाय बना दी, और वो लाडू आज कढ़ाई चढ़ रही सै, दो लाडू दे दी, मतलब। हाँ, जाए तो इतने मीठे मीठे बोलण लाग रहे हो, लाडू खा के आ रहे हो। मेन बात तो या, रोटी क्यों खाओगे? फिर चलोगे के उनके सूटां आली का? मैं रोटी खा ल्यूँ बस एक। खा ले रोटी। मन्ने भी थारी बाट में ना खाई। हाँ, इतनी देर होगी भूख लाग रही थी। यार, तू तो कर रहा बावली बात। जिद मन्ने उस ताईं न्यू कह दी थी, अक भाई उसके धोरे मत ना जाइए, और वो जाई फिर भी फंस्या है। कटिया ही मान ले, बाप की है। इसे इसे भी भाग रहे के, उसने तो ऐसा व्यवहार कर रखा है। अब जाने सब किमे मेरा है, यो भी मेरा है, वो भी मेरा है। तू समझा कर, मैं तेरे साथ खड़ा हूँ ना, मैं तेरे साथ खड़ा। ठीक है, ठीक है, एक मिनट। किसका फोन आ रहा था? अरे आ रहे थे, भाई साहब का फोन था। भाई साहब का तो कोन्या था, किसे बहन जी का था। ओहो, अरे यो के फतूर बढ़िया तेरे? अरे एकदम तो आके तने कह दिया, अक बहन जी का फोन था। मैंने को दिमाग ना सेंटर में कर ले। मेरा तो सेंटर में है, लागे तेरा सेंटर में ल्याणा पड़ेगा दिमाग तो। मेरा आंदे तने फोन काट्या अर मन्ने दाऊं सुणी तू लुगाई गेल्या बात करे था। चक्कर के है यो? हाँ, चक्कर के होता? अब मैंने तेरी दादी गेल्या बात कर ली, लुगाई गेल्या आवाज आवे थी, न्यू आवे थी। अरे मैंने कहूँ का प्रदीप का फोन आ रहा था। फिर मेरे आंदे तने क्यां तै काट्या? अरे कोई बात ऐसी थी, ठीक है, तू दिख दी, फोन काटना पड़ गया। क्यों? अरे लुगाइयां तो बात पचाए कोन्या, लुगाई ताईं बात बता दी तो अखबार में दे दी बात, बराबर है। हाँ, मैं तो बोली हाँ, कुर्ते पाड़ दे हंडा गाला मोको। मैंने वो छात पर खड़े हाँ, आराम तै बोल ले, ना टेट भी मोच दूंगा, कड़े राजी हो रही है। टेट हुए तो बोचण का काम तेरा हो रहा है। हाँ। राजे करूंगी घरां फोन और फिर बताऊंगी तने। भागवान, किसी बात कर रही है? क्यों छोटी बात तै बड्डी बात करण लाग रही है? थारे घर में फोन करेगी, वह दुखी होंगे, फिर बात किमे होनी नहीं। ना, ना, मैंने कई बार देखा है तू, मैं तो न्यू सोची चल छोड़ ने, छोड़ ने, छोड़ ने, पर तू सुधरा कोन्या। भाई तेरी कसम, न्यू बता तने कद देखा हूँ? अरे तेरा आए पाछे मैंने किसी कानी आँख ठाई कोन्या देखा। मेरे तो भगवान तू ही है, बस तू ही लुगाई है और तू ही मेरी मित्र है। सारी बात या है, मेरे आंदे तने फोन क्यां काट्या? करवाऊँ बात ही भाई प्रदीप तै। मन्ने क्यां तै बात करनी है? सुने, बाचा भड़की ना करें, और तेरे घराणा धोरै फोन ना करिए। क्यों? जब तू फोन करेगी तो तेरे भाई और आड़ै आवेंगे, आड़ै पंचायत पड़ेंगी, और कोई सलूशन नहीं होना। बात वाए पाणी है, अक मैं प्रदीप तै बात करूँ था। न्यू बता दे, आज लग तेरे कहे तै बाहर चल आऊँ मैं कदे? वो तो घर घर में चल रहा है, मैं तो बाहर का मन्ने के बेरा, मैं के सारी हाण तेरे गेले रहूँ हूँ। हाँ, तेरी फोटो तो है मेरे फोन में, देख ली डर जाऊँ मैं। अच्छा। और किसी बात कर रही है तू? अच्छा। कोई ना, फेर फंसी है मेरे। चल, सारी बात छोड़, तू न्यू बता। मेरी सुन, बाजार में चल लांगे। ठीक सै, न्यू बता, साड़ी ले आओगी, सूट ले आओगी? बड़ो है ना। ले भाई, न्यू कहा करे हैं, जो कोई अच्छी बात कह दे तो बोले पानी के छिट्टे मारे है, अब बड़ो है। अरे तेरे काम की बात सै या, बता दे फिर भी। मैं कहूँ जब तो तू जमा ए नाट जे, आज क्यूकर बरसण लाग रहा है, न्यू बता दे। My dear darling, जिद तू कहा करती ना, जिद पीसे कोनी होया करते, और आज मेरी गोज में पीसे सैं, जिद कहण लाग रहा हूँ तने। अच्छा, चल छोड़ो तो पिछली बात ने, फिर न्यू बताओ, जो मैं कहूँगी वही दुआओगे? हाँ, हाँ, न्यू बता, तेरे खातर कमाऊँ, तेरे खातर ल्याणा, तेरे खातर सब किमे है। तो हमने एक जोड़ी जूती लेणी है। हाँ। एक सूट लेणा है, चूड़ी लेणी है, छोटा मोटा मेकअप का सामान लेणा है। बस? अरे ये तो और भी सोच ले किमे ना किमे। ना, और तो किमे नहीं, बस खाणा खुआ लियो। रे चेरा रे, आ लिया बरात का उड़ै, बंदड़ा का नाम माड़ू। अरे खाणा खुआ रे, तू न्यू कहेगी ना, इस रेस्टोरेंट में बैठा दे, उठाए, आज तो पार्टी मेरा नाम है। चलो तो। सच्ची बात सै ना, देख लिए। हाय जीजी, कर लिया के काम? हाँ, बस कर आई, घेर का ही करके आई हूँ। के बात, दिखते भी कोना थम तो, घर घर रहो हो। तो के करां, काम करां हाँ, और फिर आराम कर लेवां। वो एक बात पूछ लूं के, बुरा ना मानो तो? ना ना जीजी, इसमें बुरा मानने वाली के बात है? पूछो। बात तो इसी है उषा, तू बुरा ना मान जाइए। जीजी, इब तो थम ना पूछोगे ना, तो बुरा लग जाओगा। वो मैं न्यू कहूँ थी। हाँ? थम दूजबर हो के? मतलब जीजी, के कहना चाहो हो? मतलब और किते भी ब्याह हो रहा था के? ना ना, थमने ऐसा क्यों लग गया? बेरा ना, मन्ने लागे है, क्योंकि उम्र थारी ज्यादा हो रही है ना, इस मारी। अच्छा, वो तो कोर्स रह रहा था ना, ज्यांतै थोड़ा लेट ब्याह करा घरक्यां ने। पर इतना थोड़ी ना होया करे, आपकी तो ज्यादा उम्र लागे है। वो सॉरी जीजी, आपने बुरी लागी हो तो मेरी बात है। मन्ने तो न्यू ही पूछ ली थी, मगर आप तो मेरे ते भी बड्डे लागो हो ना वैसे। कोई बात कोनी, मैं बुरा ना माना किसी सी बात का। अच्छा, मतलब हट्टे कट्टे हो, जिस तरह आपका भाई बालक भी हो रहे हों, इसी दे ही लागा आप भी ज्यादा। जीजी, थी मैं तो। किसा मजाक करण लाग रहे हो? जब ब्याह ना होगा तो बालक कित तै हों थे? मजाक करूँ, मैं तो न्यू ही मजाक में पूछ ली थी, बुरा ना मान जाइए। अरे या बात तो मैंने पहले बोल दी थी, कदे बुरा मान जा। ना, बुरा ना मान। जेठानियां में इसी इसी बात चलती रहा करे ना। अरे घर ने भी कोनी आंदे, के बात है? ब्याह में आए थे बस एक बार। घर ने तो के आऊँ थी, काम में इतने हो जा हाँ, टाइम ही ना मिलता मन्ने तो। म्हारी माँ आ जा है, वो मैंने बोली थी, ताई सही रहा कितना गला? हाँ, ठीक रखती होगी। माँ एक की तरह रखे मन्ने तो। सही है बेबे, किस्मत आली जो इसी सासू मिली है तन्ने। हाँ, या बात। कोई निर्भाग, फिर के कर ले? ना, या बात तो सही कहे, किस्मत है मेरी, सासू भी, जेठानी भी, जेठ भी, घर आला भी, सुसरा भी, सारे जमा राजी ते न्यू। हाँ, नहीं तो ताने मारने शुरू कर दे, बता, आधी बुड्ढी बहू आई है, है ना? इतने तक कुछ ना कहते, फिर तू नौकरी क्यां तै ना करती, कोर्स कर रखा तू? इब घर ने बात ना करी है नौकरी के बारे में, बेरा कोनी घरक्यां ने। तो बावली, तू इतनी पढ़ी लिखी है अर घर ने बैठी है, गोबर बुहारी करे है, फिर के फायदा होया तेरा पढ़ाई का? कोई ना जीजी, करूँगी इस बारे में भी बात घरक्यां तै। और मन्ने बेरा है, मना ना करे वो, इब नई नई आई हूँ ना, ज्यांतै मन्ने भी चर्चा ही नहीं। ठीक है, ले, मैं भी लेट हूँ। फिर आ जा, घर तो आए गया, चाय पी के चली। फिर कदे आऊंगी, और बुरा ना मान जी मेरी बात, मैं तो मजाक करूँ थी। के करण लाग रहे हो? अरे बदलूं था, बळ रहा है। थारे पे एक बात पूछूं के? हाँ, पूछ। म्हारे घरक्यां ने थारे ते झूठ झाठ बोली है के? क्यां की? या कि मैं दूजबर हूँ। इस बात का मन्ने के बेरा? तन्ने बेरा होना चाहिए, दूजबर है के तू? मन्ने तो बेरा है, गली में किसे टाइम भी लिकड़ जाऊं, कोई भी लुगाई मिल जाए, वा न्यू कहे, "हाँ, तू दूजबर है के?" शक तो मन्ने भी लाग गया है। मतलब? उम्र दिखे है तेरी। के बात है, या उम्र उस टाइम ना दिखी जब देखण गए थे, आज ये बड़ी दिख गई। किसी बावली बात करे है, मैं के देखण गया था, म्हारे बाबू गए थे, अर तन्ने ब्याहण गया था उस टाइम पर नाटूं और तो थारी बेइज्जती, म्हारी बेइज्जती थी। तो जै इसा कुछ होंदा ना, तो म्हारे घर के कद्दे झूठ कोनी बोलै, और ना मैं झूठ बोलूं, और इसे संस्कार ना दे रखे म्हारे घरक्यां ने के झूठ बोलूंगी माड़ा का। तो तब बात का जिक्र ए क्यों छेड़ा है? मन्ने तो किमे कोनी कही तेरे ते। तो तू ना कहंदा, गली में लुगाई तो बोलै है, जब थारे पे पूछूं हूँ मैं। जो बात होगी, वा तो सुननी तो पड़ेगी, जो कमी है वा तो सुनो। मैं के करूँ? इब उन लुगाइयां तै मैं घुल के ना हूँ। तो कमी किस बात की है? बता, मैं के दूजबर हूँ? पहला ही ब्याह होया है मेरा, तो दूसरा ना हो रहा। कही जाण दे लोगां ने, तेरा के बिगड़े है फिर? अच्छा, बिगड़े कोनी, मेरे ऊपर किमे फर्क ए कोनी पड़े, इतनी बड़ी बड़ी बात बोलण लाग रे। तेरे पहला बालक हो रहे हैं, तेरा ब्याह हो रहा है। तन्ने उन लुगाइयां के मतलब है? तन्ने इस घर में रहना है, के ओड़े रहना है, न्यू बता न तू। मैं कहूँ किमे, म्हारे घर के कहें किमे? रहना है ना, जब बे फर्क पड़े है। अगर जै ना रहना होंदा ना, तो इब तो चली जांदी मैं। देख, छोटी बात का बतंगड़ बनाण लाग रही सै। सही कहा है, जिस पर बीते ना उसने बेरा लागे सै। बीतण ने गोली चला दी तेरे पे, दूसरा छो मेरे पे झाड़े। पड़ जा, सो जा। साना पाणी बजा रहा था, हैं? नींद तो लुगाइयां ने आणी चाहिए। वो सारा दिन काम करे हैं बेचारी, हार थक जा हैं। और तू किमे काम भी कोना करता, जब भी बासी ले जाओ तू बैठा बैठा भी। मन्ने कितनी हाण होगी बैठी ने, न्यू देखूं, देखा देख कर बैठा बैठा सोण लाग रहा है। पे तू पड़ जा, तन्ने कौन नाटे सै? पड़न की बात ना होती, वो हाण बैठा करें। मेरी जान में तू हाइट में जाए तो छोटा रह गया। तो बैठ्या रे, इब के उछलूं सूं मैं। वो साधु आया था, वो कह के आया होगा दोस्त, वो कापी मांगा था राशन कार्ड वाली। फिर मैंने तो कह दी, मैं तेरे घर पहुंचा देंगे, बुझांगे के बात सै अर के ना है। यूं कोनी कढ़े सैं, हफ्ता लगेगा, मेरा घर ने दाणे कोनी बच रहे। किमे तेरे ला कोटा के आ जाए, किमे मेरे ला कोटा के आ जाए, काम चाल जाएगा, जिब मांगा था। बता, या बात बता नहीं सका था वो? मैं तो मखा के बेरा के इंक्वायरी करवावेगा। वो कोई अफसर लाग रहा है बेचारा? अफसर तो कोना लाग रहा, फिर भी आदमी ती बात बता जा, आदमी के कानां घाल जा, मैं जब बना ठा के दे दूँ मैं। कोई ना, फिर दे दी, आ जाएगा। माए। हाँ। एक बात करनी थी तेरे ते। कर ले भाई, तू भी, बात तो करण बैठी हूँ मैं भी अड़ै। मैं न्यू कहूँ था, तन्ने मेरा ब्याह करया, अर या तेरी बोहड़ी आ रही, दुजबर है या। दुजबर क्यां में है? किसी बात कर रहा बेटा? किसने कान भर दी तेरे? मैं थारे पै पूछूं, देख तो दुजबर क्यों होती पागल है? पढ़ती पढ़ती आ रही अगली। तू सै दुजबर है। मैं तो कोनी। और फिर तेरे वा क्यूकर हो जाएगी दुजबर, न्यू बता, तेरे में के कमी, क्यों नहीं आवेगी दुजबर है? बेरा कोनी माँ, बाड़ में गई थी, अर आई जिद रोंदी आई, बोली सारी लुगाई मन्नै दुजबर तीजबर बोले हैं। किसके छोरे मर रहे हैं? किसने रोए हैं अपने आगले पाछले? भाई रोई के पां पै पां धर के नी पाड़ दूंगी। म्हारी बहू के बारे में कोई न्यू बोल जाएगा तो। नाम लिया उसने किसे का? नाम तो कोनी बतावै थी माँ, न्यू कहती सारी ये लुगाई कहे हैं। तो सारियां में तै किसे ने तो जाणती होगी कुत्ते। तू क्यां तै शुरू हो गया? के कहण लग रहा छोरा? अरे दुनिया भोंक्या करे, भोंकण दे, आपां नै तो बेरा सै दुजबर कोन्या। दुनिया न्यू सोचै है, घर नहीं बसना चाहिए, घर में लड़ाई होनी चाहिए, घर उजड़े छोरा का। फिर वा सै कुण इसी हर्या, हैं? म्हारी बहू में कमी काढ़ देगी। मन्नै तो न्यू लागे माँ, मेरे गेली धोखा हो गया, अर ताम भी झूठ बोलो। लुगाई पागल। ओ, समार दूंगी तन्नै माड़ा गेर के ना, समझ गया? किसे के बालक पे इल्जाम नहीं लगाया करते। हाँ। 10 जगह जानकारी काढ़ी हमने। कदे नहीं सोचता। बात है, न्यू बोली दो बालक सै, और दिखा के ल्यावां चाल। तो तेरे माँ बाप सां, दुश्मन सां के? किस लुगाई ने कही सै, तू पूछ ले भीतर जाके, यो तो आधा बावला सै। बस यो सुन के आ गया और अपना आगे गाण लग गया। तो और किसने कहूँ बाबू, देखण तो हम गए थे। अरे देखण गए थे तो तेरे दुजबर तीजबर क्यां तै ल्यावांगे? पागल है, कुत्ते के मतलब समझे, हैं? मोटे दिमाग है। बस बेरा कोनी किसा टेम है, किल्ली लुगाई हम तो किसे के बारे में किम्मे नहीं कहते, चाहे किसे का लंगड़ी आ जाओ, चाहे लूली आ जाओ। मैं तो कदे कोना नाम दाम धरूं। ठीक सै भाई, बहू आ गई छोरे के। तो किसे में कमी नहीं होगी, क्यों धरेगी तू नाम? तुम्हारे में कमी है। कमी है माया। कहण का मतलब हो सै तेरा, हैं? मेरे मार दे। मतलब बहू में कमी तू काढ़ै है? मैं क्यों काढूं? कहण लग रहा रे। दुनिया काढ़े है। दुनिया काढ़े है। जा। आया। भीतर पूछ के आ जा। हरामजादा। है घर अलग इस बात की, जा। दिमाग खराब कर दिया। कदे आओ, सोला नहीं बतलावै यो छोरा। सुन के रोया ना करे। वो नाचण लाग जाऊं बाबू। तो न्यू तो पूछ सर बेटा, किसकी बहू ने कही सै, किसकी ना, अपणे तो गाण लग गया। बता न्यू किसकी हिम्मत सै कोई कह देगा? बताई तो कोनी, रोंदी रोंदी भीतर बड़गी। रोण तो काम चल गया फिर, रोण तो ले हम भी लाग जावांगे, सुन लेंगे, किसे नाच खावां। मैं पूछूंगा, मेरे सुसरा तै फोन मिला के। तेरी भी तसल्ली कोन्या के, तू बड़ा चौधरी हो गया के, खुद के फैसले खुद करेगा के? हम बैठे सही पे, मैं जीऊं सूं, पूछ लूंगा पे। तामे जीव जी दे यो काम करया सै। किसे लुगाई ने कह दी भाई, यो घर तो म्हारा तो उजड़ेगा। छोरा जमा भिन की भिन जच री सै, दुजबर सै। घर घालनी पड़ेगी इस बात की तो। उषा है, खड़ी हो। हाँ। न्यू बता, किसके छोरे मर रहे हैं? किसने कही है ये बात? हैं? तेरे को पछाण में आई है? ना माँ, ये गोबर गेरण जाऊँ हूँ, पाणी लेण जाऊँ हूँ, कोई भी लुगाई मिल जाए, बस एक ए बात बोलै है, तू दूजबर है के, तेरे पहला बालक भी थे। म्हारे घर के अंदर तो झूठ बोली थी के? ये झूठ क्यों बोली है पागल? जब इसी बात सही कोन्या, तो किसे न किसे ने तो कही है या बात। माँ, देख, नू तो ध्यान कोनी, ना मेरा नाम याद उनके तो। बेबे, ये किसे बाहर की के तो काम पाऊं कोन्या। सै उसके काम जो म्हारे घर में बढ़िया तरीके तै आणा जाणा कर रही है। और बेबे, जिसने सारी बातां का ज्ञान सै, वा ए उल्टी सीधी ला सके है। तन्ने भी कितने दिन हो गए आई नै, म्हारे मुंह तै किमे सुण्या है तन्ने? और हम क्यों कहवांगे? अपने बालक की हो जब भी ना उड़ानी चाहिए। और तू तो सही कोन्या, अरे पढ़ती लिखती आई है आड़े। हैं? अर इसी बात होती तो तेरा बाबू तो बतेरा सूधा है, सारी बात बता दे, सारी खोल करी थी उन्हें बेचारे ने। अक जी देण लेण का किमे सै कोन्या, छोरी में कोई कमी सै कोन्या। या ये बात तो माँ मेरे नू हो रही दिमाग में। क्यों टेंशन पाल रही है? जब होया करे, जब घर के कहते हो, घर का कोई किमे कहे तन्ने, छोरा किमे कहे है? घर के तो ना कहंदे, बाहर के तो ये और ताने मारन लागे, तू पढ़ी लिखी है, तू गोबर गेरण आई है आड़े, इनका सारा दिन नौकरां की ए बोली बेटी, ए मेरी माया, मेरे चांद, न्यू तो तन्ने भी दिमाग हो गया, पढ़ लिख री है। अक खांते कमांते नै देख के कोई राजी कोनी होया करे। सबकै आग लाग री है। अक इसने तो अपने दोनों ब्याह लिए अर म्हारे रह गए। तै इसा जलता बलता तो वरन तेरी माँ तै कह दे, तेरी बुआ तै कह दे, तेरी बाण तै कह दे, हैं? मन्ने के उनकी बात माननी है माँ, उनने कही फिर थी। मुंह छोटा ना करे तै। अर इन बातां की तो टेंशन तू ले मत न्या, भेद तो मैं पाड़ूंगी। अक कुण रांड है, कुण बिरछ री है इतनी, जो म्हारी बहू पे इल्जाम लगावे है। चिंता ना करे तू, मन्ने भी तू हाई ला लिए। मैं सूधी हूँ इतनी सूधी, अर जब मैं पणे पा जा ना, तो मैं जूतियां गेल लिया करूँ अगले ने। हाँ, मेरा कारण रोला ना करिए, मैं ना चाहती अक आप किसे की लड़ाई करो। पहली बात तो मैं तन्ने बावली मानू हूँ, तन्ने सोनू तै ही कही, तू आंती मेरे ती कहवै है, मेरे ती घरां घालै है बात ने। अरे लुगाई में अर आदमी में फर्क हो है। इब न्यू तो वो छोरा मुँह सुझा रहा है। अक माँ थमने साची बात की जानकारी ली है कि ना, क्यों आदमी का दिमाग होया करे मूधा, उन्हें जो कोई किसे तरिया कह दे ना, वो उस तरिया हो लिया करे। पर बेटी, लड़ाई लड़ाई नहीं, अगली के भीतरले नै ढीला करके आऊंगी, चिंता ना करे। म्हारी बहू तै कही है, इज्जत की बात सै, समझ गई? न्यू तू न्यू ठाईगिरी ना ला लिए। हाँ, रहने दो ना। ना, ना, रहण क्यों दे, बावली है के तू? माँ, सुन तो ले, क्यों रोला करो खामखा ही? कति दुनिया का जान के अड़ाड़ न हो रहा है, कोई कमी ना रह रही। मैं न्यू कहूँ, दुनिया अपने घर नै ना संगवानती, दूसरे के घर में ताक झांक ला रही है। तो किसका के हो गया? रै बेरा ना कुण रंडी, मरियो उसके अगले पाछले भाई खाणी के, उके रो दूं छोरयां नै भी मैं। म्हारी बहू के बारे में गलत बोला है। न्यू बता, के उनका रात नै उठ के खाया ही बेबे वा, हैं? अरे किसे के बारे में बोलो भी, कम से कम न्यू तो देख ल्यो, घर परिवार किसा है, हैं? माणस किसे हैं? न्यू मुंह में आया और बक दिया। हम तो कदे किसे की ना कहवां, चाहे को अपने छोरयां नै रो ल्यो रात नै उठ के बैठ के ना। ए बेबे, एक बात बता द्यूं, गाली नहीं दिया करें किसी नै। तू क्यों पाप की भागी बने? तेरा आगे कही सके, वे लागी पट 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 बोलण नै। ए मेरे ती कह दे तो मैं जब ना समार द्यूं है, या तो बहू किसे नै जाणती कोनी बेचारी नै, ज्यादा कह दी। तो एक बात बताऊं बेबे, मेरे घर नै देख किसे रांड मुंडी कहण की कोई जरूरत कोनी, के कहेंगी लुगाई बेबे? अच्छा, तेरा मेरा हो गया के? इतने दिन का प्यार प्रेम आज तेरा मेरा हो गया? मतलब एक बात बता, तू तेरा अच्छा, अच्छी बात हो तो तन्ने बताण आ ज्या, और भूंडी बात हो तो तेरे घर ना आऊं, और तू घरआली होगी के? मतलब मैं अपने मन की भड़ास काढण आई हूँ तेरे धोरै तो तेरा पतंगे लाग गए। तो अच्छी बतला ले घर की, ये भड़ास काढण वाली कौन सी बात है? नहीं, अच्छी के बतला ले? तेरी बहू के बारे में कोई गलत कहेगा, तेरी बहू नै कोई दूजबर कहेगा, तेरी बहू नै कोई पेटली कहेगा, तेरी बहू नै कोई न्यू कहेगा, पाछे तो बालक सै, तो तेरे जी पे के बीतेगी, न्यू बता दे। हे बाबा, बस तू इस बात का जवाब दे दे। ए बेबे, कोई जवाब कोनी तेरी बातां का तो, ठीक सै। फिर मैं बात या कहना चाहूँ, तन्नै रांड, मुंडी, भाई, रोई, ये कहनी सै ना, तो तेरा घरां बैठ के तू तड़का तले शांति का ले। माँ, बस। ताई, के रोला हो गया? अरे के रोला सै? के बेरा कौन थी, ना ठीक थी, वा किमे कह गई होगी। अक भाई तेरी बहू का बालक सै, क्यूकर सै, इब या उरा पाटा सै भाई, कौन सुनेगा? अरे पाटण मैं के तन्नै उलाहना देण आई हूँ, मैं के और के बता, बता। भाई, मन्नै तो भाई एक बात बता, तेरी माँ धोरै मैं अच्छी भूंडी सारी बात बतला ली हूँ, तो इब दो बात बतलाण आ गई, तो इसका क्या तो पतंगे छुटा है भाई? तो इसमें तो कोई बुरी बात कोनी माँ। न्यू बता। ना न्यू बता दे, ये पतंगे वाली कौन सी बात सै भाई? भीतां के भी कान हो सै, इसनै तो इस बात का बेरा कोनी, या तो न्यू हो रही सै ओड बड़ी। अच्छा, तेरे बड़कम मैं नाटी हूँ। तेरे बड़कम के बीतेगी ना, नीता, तू मेरे घर आइए सुबख्ती, ठीक है, फिर बूझूंगी तन्नै। अगर के बात हुई, जी पे बन रही है। ना होवे लाल, के जी की भीतरी सै। अरे, मैं न्यू पूछण आई थी। होगी, बता के कह दी होगी, कोई छोटी बात सै। भाई रे, मेरी बहू के बारे में न्यू कह दी, अक या तो चार बालकां की माँ सै, या तो दूजबर तीजबर सै। क्यूकर बता दे। या कौन डूब गई ताई? वा है तो मैं न्यू तो बूझूं। डूबण वाली के बिना पानी वाली बात सै कोई, वो आवेगा के? फिर आड़ै क्यों, मैं तो न्यू कहूँ सूं, घर नै बैठ के बक्या करे, बहुआं धोरै बक्या करे, इब उरै के हासिल होगा भाई, या बता दे कहण की। अरे, आई तू किसी है नीता ए? बेबे, मैं तो इसी ए सूं जिसी सूं, देख। किमे कह ले बेबे तो। तो या तो 10 रिश्तेदारी में रिश्तेदारी काढ के तो रिश्ता करया है। मेरा भी समझ में ना आंदी, बता, ये वा ए बात। इब आड़ै या बात जैसा रांड है भाई, और उसके छोरे मरियो और नू करियो। भाई होया, बता, क्यों किसी मेरे तो आग लाग रही है भाई, तेरी माँ का ना लाग रही होगी। माँ के झूठी कह दी। हैं? हाँ। कोई अच्छी बेट, कोई वो बात और इसी बढ़िया बहू ना, कोई लायक पर बहू ना, कोई बुरी बताओगा तो भाई मेरे तो आग लगेगी। हैं, म्हारे तो छोरे के बहू के जूत बजण हो रहे हैं। ए, चाय बना ले, गरम हो रही सै, हो जाएगी ठंडी, चाय की आदत सै। भाई बेबे, तन्नै तो आज है ना नीता, दिल तोड़ दिया मेरा कति जमा। तन्नै तो यारी दोस्ती पे गल बक दी आज। ए, सुन मेरी बात, इतना ठंडा दिमाग तो सोच तू एक बार, किसी का घर में जाके रांड मंडी नहीं करे। ए, तू हट ना। ठीक सै, ये दो जोड़े हाथ। आज तो भाई थारा आगी हूँ, आज पाछे तो म्हारा माणस मर जाएगा ना, थारी देहली पे भी पां नी धरूं। बस ये रोणे आवे सै। बस ठीक सै। कौन खाओगा बेबे? भला हो बेबे तेरा, जुग जुग जियो तम। ठीक सै बेबे, हम तो जुग जुग जीवां चाहे ना जीवां, तू जी। मेरे ताई का तो करड़ा काम हो गया माँ। हैं? मेरी ताई का। के सै तेरी ताई का? आदत तै लाचार सै। किम तो इसका दिमाग गरम सै। अरे इसी कै की शर्म लिकड़ गई? मन्ने के बेरा भाई, मैं के इनका घर में बैठी रहूं सूं पिंडा घाल के, बता। उरा होगी अड़िया झड़िया अर काजी का सिर पड़िया। तो मैं पा रही इसने गली का गिंड, ले अर निन्ने ठोकर मार जा निन्ने। इब ना बोलूं, आज बोलगी, पहले इतनी बात में न्यू होगी। तो किम सुण दी तो कोनी, तन्ने किम पूछी भी होगी, किसने कही सै, किसने नहीं कही सै? अरे तो मैं इनने के चेपी लगा रखी कि मैं धोरे खड़ी थी, मैं धोरे खड़ी होंदी तो गड़ दी मेरी। मेरी ताई बताऊं दी हो। कोन्या बताई, वा बहू थी उस टाइम पे, मन्ने तो आपको बेरा ना कौन थी वा इसी। तो किसने कही सै? वा बहू के जाण दी कोनी? अरे चाहे जाण दी हो, चाहे ना जाण दी हो, जाके उन डांगरां ने बांध ले, हो रही खट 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 खट, प्या उन्ने पाणी। मैं खुला के देखा मैं इसे। अनीता तो टाइम पास करे थी, और यो टाइम पास तन्ने तो भारी पड़ गया। देख ना, कर बनाएगी, कुछ तो पसीना छूट रहा है। मन्ने तो आखिरी समाधान दिख गया। मरण के सिवाय दूसरा रास्ता ना है मेरे तो रही। तू क्यों मरे? तन्ने तो और मिल जाएगा, मरूं तो मैं गा, जिंदगी खराब कर दी तन्ने मेरी। सही कह है, जब भी तो मरण की बात करूँ हूँ मैं, अर तेरा तो दूसरा ब्याह हो जाएगा, तो दोबारा घर बसा लेगा। मैं क्या करूँगी? मैं तेरे की ढाल कोनी, तीन तीन ब्याह कर लूँ, ठीक सै? सही कहा है, मेरे तो कई ब्याह हो रहे थे, म्हारे घर क्यां ने भी झूठ बोल दी। इब ढोंढरे खिंडाओ सै, उरा रो किन दिखाओ सै। ढोंढरे भी मैं खिंडाऊं हूँ। तो और कौन खिंडाओ सै? जै इसी ये बात थी, तो पहले छानबीन कर लेंदे, क्यां ने इस घर में आऊं और मैं। आंख मिच री थी म्हारी। बेरा कोन थारी आंख मिच री थी के म्हारे घर क्यां की, मेरी जिंदगी खराब कर दी। जिंदगी तो मेरी खराब होगी, तेरी क्यों? हाँ, तो इब सुधार लिए ना। मैं तो मरूंगा, मरूंगा कोनी एक मिनट भी उरे। क्यों? कलंक तो मेरे लग गया है। अक दूज बर, तीज बर, बालक आली हूँ मैं। कलंक क्यों है? हकीकत बात सै या कलंक। हाँ, सही कह सै। तमने लगा हकीकत बात सै, तने बेरा सै। डर का कारण मैं म्हारा घरां भी बात कोन करदी। कमी है तेरे में, जिब बात कोन करदी तू। सही कह, सारी कमी मेरे में सै। ना। के हो रहा है रे छोरा? के बीमारी हो रही है तेरा? किमे कोनी हो रहा माँ, मैं तो मरूंगा बस। जी क्यां तै मरेगा? क्यां तै मरेगा? तो इसका क्या करूंगा मैं दूज बर का? अरे ओ हरामखोरे, दूज बर है। तेरी माँ भी दूज बर होगी। तेरी माँ तो पच बर होगी बल्कि ना। के जब बता इसने? ओ गिंडू कोड आदमी थे रे हमरे। माँ। है बेशरम है, शर्म ना आती लुगाई जात पे इल्जाम लगाती है ना। सही कहा है, मैं तो दूज बर के, तीज बर भी और बालक भी है। क्या तस है? मैं लाग रही हूँ उस लुगाई का भेद काटण। चिंता ना करे, आ तीन चार रात और बैठे ही। देखा कोई न्यू बक दे, अगवा कवे थी। इब्बी भी आए बात रखोगे के? कही थी समाधान घाल देंगे, क्यों बखाड़ा खड़ा कर? ना, यो मरेगा गोली खा के। ले, ले, ले मैं मार दूं। अब मार इसी औलाद का क्या करूंगी मैं? मरा क्या तेरे? हैं? मार दे। क्या करूंगी मैं इसी औलाद का? क्या हो रहा है माँ? ले बोले, इसने न्यू ना बेरा बात के हो रही है? माँ, मरना मारना तै किमे काम ना चाले। अरे बेबे, माँ भेद पाड़न लाग रही है ना। लाग तो रही हूँ ना मैं भेद पाड़न, और दम जब लूंगी जब मना वा रांड थ्या जाएगी। चिंता करने की कोई जरूरत ना है। या मर गया तेरे। पकड़ इसको, मर क्या किया? रो ले, तेरे बाप ना रो ले। बता। बैठा रही बे, मुसळ मुंह आला। लासी पाओगी थोड़ी, म्हारी माँ रायता बनाओगी। रायता तो म्हारा ही खिंड रहा है बेबे, समर ले जा इसमें, समझा जानता तो। माँ, क्या बात होगी? एक तो आए हैं। के बात होगी ताई? न्यू आडी आडी क्यों देखण लाग रही हो तम? यो तेरा रायता फैलाया ओड़ा है बेबे। ताई, बात क्या होगी? तू न्यू बता मने, तन्ने म्हारी बहू दूज बर तीज बर कित्ते लागी बाणे? अर कित्ते इसका बालक सै? ए बता दे, मतलब म्हारा घर उजड़न पा रहा है, मेरा छोरा गोली गाली खा है। ताई, बताइए एक बार। मन्ने तो ऐसा कुछ ना कहा। कहण लाग रही है, झूठ बोला है। कह्या क्या तन्ने यार, तू न्यू भी तो कहवे थी, अब तू इनके नौकरानी बन के रह, किते काम धंधा देख ले। पर वो तो ताई मेरी सासू कहवे थी, जाती मन्ने पूछ ली बेबे तै, सच्ची दूज बर है कि मेरी कोई गलती कोनी। तेरी सासू ने कही है या बात? हाँ। ओहो, आजा बेबे, आजा, आजा, तू भी आजा। घणी स्याह बणे थी ना उस दिन, अक म्हारा घरां गाल ना दिए, अपने घरां रो लिए अपने छोरयां ने। आए नीता, तू जा इतना नाटै के, अक म्हारा गाल दुपड़ ना देवे, हैं? ए, कम से कम अपनी उम्र का तो ख्याल कर ले है। तने के आई? और उस बंदे की उड़ाण लाग रही जो सारी हाण तेरे धोरै बैठा है, हैं? मेरी बहू में कमी पाई तन्नै, और किसे की में नहीं पाई? बेबे, तन्नै के बेरा कोनी, मैं इस गाम में आई, बूढ़ी होगी, टाइम पास ए करया हमने, तो मन्नै न्यू। तेरे टाइम पास के चक्कर में मेरा सोनू गटर का लटक जाए, समझ गई? कोई बात कोनी थी या तो। बात कोना थी या। मेरी बहू तै बूझ के देख, तेरे कवारी छोरी का मैं बालक जणवाऊंगी, हैं? तन्नै किसा लागेगा? ना बता दे, किसा लागेगा? ना ए माँ, उस दिन है ना पाणी लेके आऊं थे ना, उस दिन हाथ पायां नै भी न्यू ध्यान तै देखै थी। ना के देखै थी, मेरे तै बूझ ले है, मैं बता द्यूं है। और तेरा दाऊं ठाडा भर द्यूं तेरे जी नै, अक 7 बरस है, पुंजड़ पाड़ लियो। बस बेबे। मैं राखण आली, मेरा छोरा राखण आला। ले। मत ना अंडा ये तो बस। क्या हुआ था ना, बोला मरूंगा। ए मेरा साला नै मैं लटकाऊंगी फांसी कै। इब ना मरया तो तन्नै मैं मारूंगी। अरे कम आ दुनिया इसने तो, या तो दूजबर भी है, तीजबर भी है, या रांड भी रह लेगी, पर तन्नै खोऊंगी 86 जूं तै मेरा भतीज। ए ताई। ए बेकार है कुलछणे। कोई बात कोनी, गलती होगी, आगे तै म्हारी माँ कुछ ना कहवै। आगे तेरी माँ नै कहण जोगी छोड़ूं कोनी मैं। मैं रिपोर्ट दूंगी बेबे। और म्हारा लाशी देण खातर ना करो। लाशी, इसी का मैं जूत भी ना घालूं। ए माँ, ये दोनों सासू बहू एक जैसी इकट्ठी हो रही है। अच्छा, के न्यारा है वो करेंगी, सुसरी न्यू है, हांडेंगी टकटेर की तरियां गू खांती बेसां। बस, होगी तसल्ली। आणे ना दिया कर इन्नै अपणे घरां। बेशरम, घर में राणी घर में को भाई डट जाओ, किसे नै कही सै, उन्नै जलते बलते नै कही है, अर इसनै तम जाणते कोन्या, हैं? या जंगल होण के बाबत या राई का पहाड़ बणाए दे, या बेसां लुगाई, शर्म ना ल्या जिसकै गुंडी किते की। ये दिमाग पर ना लिए, डल की बात है। अरे भाई, यो म्हारा तो केरा समझ, मोटा दिमाग सै, समझै कोन्या। ठीक है भाई, थारा समझ में आ गई, ये डाल की है ना, ये एक आधी होया करै गाल में, हाँ। जो जी से लेंती हांड्या करै, किसे न किसे इसी नै घर में ना बड़न दिया करो। हट, मेरा करैक्टर था। जिसनै कोई मतलब नहीं होया करै, अक म्हारे घर में के हो रहा है, उसनै ताक झांक में घणा स्वाद आया करै। उसनै न्यू हो जा है, अक भाई दूसरे का जरूर लठ बाजणे चाहिए, ताकि हम डोलिया पर तै स्वाद ल्यां। तो भाई, इसा काम ना करया करो, क्योंकि है ना, जो परिवार हो है ना, बोल बतला के बालक ल्याया जा है, अगर कमी हो भी है ना, तो कोई दिक्कत कोनी। ये बात खोल हो जाए पहला है, तो चुप। इन्नी तना समझाइयो तम भी, और कमेंट करके बताइयो, इसने अच्छा करया ना। हैं? मेरी बहू तो चली जाए, बता। तो भाई, हमारी छोटी एक, हमारी छोटी, फांसी लटकाई। हाँ, छोटी सी एक कहानी थी, स्टोरी थी, आपने अच्छी लगी होगी तो लाइक, शेयर, कमेंट कर दियो। और भाई, मेरी गाल दुपड़ा पकड़े ना जाया करो, हाँ। क्योंकि मन्ने थोड़ा सा अच्छा लगे गाल देना, तो ध्यान दे दूँ। तो भाई, सब्सक्राइब का जोटा मारा करो। जय हरियाणा। जय हरियाणा।